मांडर राँची पद्दा नू हूँ चाला झंडा बरचा और दिस्तार चिआ लक्की रई। कभी कभी जोश इतरी, कभी कम इतरी, थोड़ा सा कम इतरी, लेकिन ख़ोख़ा नू एन ईरकन बहुत स्पष्ट और एकदम सही इतरा लगी। दू ठो एड़पा नू उरखकी रई और दूनो एड़पा नू इतरा लक्की रई। इन्ना बहुत अड्डा नू नम्है सरना झंडा इतरा लक्की रई, जगह जगह नू शक्ति रूप एदा लक्की रई और कुँड़ुख़र गही जो अतरा इतरा भटकरना अदिन तेंगा लक्की रई, संदेश तेंगा लक्की रई। इदिन समझरा और होरमर अपना ख़ोंड़हा तरा, अपना धर्म तरा ध्यान चिआ।